प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर साधु मन चले लगे भजन करत करत, भजन बिना तो नहीं तरे रे मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन करते हुए महात्मा मन जात हे, त बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ल भेजव, है नी? वो हर चीज ल परखथे सियान मन। हमर बेटा सन में फंस जाए, हांड़ी तौली ल उतार डारे, गोबर कचरा ल फेंक डारे, घर के काम बूता ल झेल डारे, अइसने बहू ल मांगही, त सियान मन पसंद करथे, तेल टूरा मन पसंद नइ करे। जा रे, झलमला म छोकरी देख के आए हन ते, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कहे। अउ टूरा टूरा जाही, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लइक पहिर के निकलही छोकरी ह। कोट, जींस वींस सब लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, वो काम बूता नइ सके। हमन किसान आदमी हन, कइसे? अब धान अउ बदौरी नइ चिन्ही तो बहू ल कइसे करबे नान के? कमइया बर कमइया, पढ़इया बर पढ़इया, तब तो जमही गा। कइसे? हर चीज ला परखथे सियान मन। रेंगही बहू ह ना, त ओकर पाँव देखथे, पाँव ला। बने दंदन ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन पर। बहू पाँव ह न कुंदी मत रहा, न लेड़गी मत रहा, न भैरी मत रहा, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो। कइसे? इंडिकेटर एती चलही, अउ ओती जाबे ता, वो बहरा भांठा चल देबे ते। हऊ मन बहरा भांठा चल दे रही। हऊ करा कच्ची रोड में तरिया कर मुड़हू किसो धार मुड़ देन। बहरा भांठा में गेन, इधर हो रहा है कार्यक्रम कथे, तो बहरा भांठा है। अरे, झलमला कथे, फेर वापस जाओ, फेर एती आए। उसने तो इंडिकेटर अंते बरी तुई धार रेंगिस आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो हर चीज ला परखथे सियान मन। कइसे? अउ बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ला भेजो। हाँ, वो हर चीज ला। अउ जेकर कोई नइ रहा, तेकर सियान मन, गांव के ददा भइया मन सियान बन जाथे गा। एक झन अब्बड़ सुंदर टूरा रहे गा, दई ददा मर गे रहा, है नी? सियान मन कथे, "मुरहा पोतास रे, तोर जुग जोड़ी ल जोड़ देबोन बेटा।" अउ लड़की देखे जाय, अब्बड़ सुंदर, ओला झन गोठियाबे कहे रहा। अच्छा बातचीत चलत रहा, अउ गोठिया दे, ये टूरा रहा तोतरा। अब तोतरा बर कते लड़की आही, घर जात हो, आही का? हाँ। मैं सन्न हो गे रहेंव, सब जात हे ददा। अइसे कहे, मउहा आहू धार गिरत हे का? नइ हे का? वाह, हमर धार हावे बाबा। अब तो आगी बुगी शुरू करत होही ना गा। प्रेम से, कई झन तो हमर धार दोकहा मन उच्च में सुते रथे। मउहा के पेड़ में। एक झन ल कनफाड़ में पर साल भलवा धर दे रहिस ना गा। ता भलवा आइस गा, ये सुते हे। हाँ, जांग ल खखोल दिस। कहीं नहीं। हाँ, वन विभाग लटपट वो झूल झूला के चघिस हे तब बाँचिस। मउहा रूख में नहीं तो ओकर बबा नहीं बाँचे रहतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता वो तोतरा टूरा हे, अब्बड़ सुंदर, लेकिन तोतरा दे, अउ तोतरा ते कैंसिल हो जाय। छोकरी मन कहा, "हमन नहीं जान तोतरा मोतरा बर," कहे। 4 साल हो गे लड़की नहीं मिली। हाँ, ये टूरा एक घाव अउ कि सियान मन ला, एक घाव अउ चलो न बबा, कथे, "नहीं जान, हमर जबान ला काटत दो, झन गोठिया कबे गोठिया देथा।" बर बिहाव होत रहती, तहन जीवन भर तोतरात रहते। एक कनी चुपे नहीं रहते। ये दारी नहीं गोठियाव गा, किसे आखिरी बार हे। अब ये दारी कहीं कैंसिल होई, ते जीवन में तोर बर लड़की नहीं खोजन की। अब नीचे आगे गा झलमला में लड़की देखे ला। मोट डांट लड़की, दम्मस, दम्मस, अइस पानी दी, पाँव परी, सियान मन खुश होगे, जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे त हाथ। लड़की ददा सुनिस त खुश होगे, मोर बेटी ल पसंद करत तइसे लागथे। जा बेटी, चाय नाश्ता लानबे किहिस गा। अउ लड़की चाय नाश्ता बर चल दिस। लड़की के ददा टूरा ल पूछत हे, "का नाम हे बेटा तोर नाम?" त ओला झन गोठियाबे कहे रहा। चीट न पोट। तोला कथों बेटा, का नाम हे तोर नाम? हुकेन भूके। वो लड़की के ददा कथे, "भगवान, इसने में कोंदा हे का?" अउ कोंदा हे का किहिस तहन एक झन सियान उठ गे, "कोंदा ओंदा नहीं होय गा, त कइसे नहीं गोठियात हे?" आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। ओ, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज मंगलवार हे, उपास रथे। हाँ, उपास रथे, काकरो से बोले नहीं, बोले नहीं कहत रहे, ततकी जुवान छोकरी हा सेव केरा नाश्ता धर के आत रहे, चाय पानी। आज उपास हे मंगलवार, ये काकरो संग गोठियाय नहीं, न खाय नहीं किहिस गा। वो टूरा कथे, हट तो रे अजरहा डोकरा, भले नहीं गोठियाय कतिस, ये खवई पियई ल कार बंद करत हो। त कतका जुवान खाही, दिन बुड़ही त खाही। त आज भर रात भर रुको भई किहिस गा। हाँ, संझा रांधिस गा, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, पताल के झोझो, पूरा व्यवस्था दिस छोकरी। वो तो नाश्ता ल करे नहीं रहा बेचारा, झोंकइस चाहा, कई झन मन अब्बड़ खाथे, चटर्रा बरोबर। हे नहीं, वो भठेला सटक जही ददा। अउ तोतरा टूरा झेल दिस, जवनहा आदमी जी। हाँ, जवनहा खवई कबे अउ सियनहा के, ये सियनहा मन थथेलाथे, ये तोतरा टूरा झेल दिस गपा गप। वो तो नाश्ता तक ल नहीं कर रहा हे बेचारा। अब पोरसना धर के छोकरी निकलिस, पोरसना दूहूं दई कहिके, त जइसे रसोई कुरिया ले पोरसना दे बर निकलिस हे, वो गोड़ा डहर ले छुछू निकल गे। छुछू अउ मुसवा के डुप्लीकेट, अब गरगर गरगराइस, वो टूरा ल देख डारिस ओला, ओला झन गोठियाबे कहे रहे टूरा ल। अउ गरगर गरगराइस वो छुछू हा, अउ पतरी वतरी नहा नुहा के टूरा कमीज भीतरी खुसर गे। अब कमीज में खुसरही त गुरगुरासी नहीं लागे गा। वो टूरा खड़े होगे, ददा, तू तू, तू तू किहिस। वो काला छू छू कही, वो तो तोतरा हे। तू तू, तू तू किहिस। अउ तू तू किहिस त वो छोकरी भात धर रहा ते कथे, तू तू नहीं होय मुतवा ए, अइसे किहिस गा। सियान मन खात रहा ते भात ल पतरी मुलक डारिन ददा। हे नहीं? ये तू तू कहा, ये मुतवा कहा, सियान मन खात रहा ते पतरी मुलक डारिन। एक झन डोकरा नहीं समझे ते का होगे कथे, नहीं देखत हस? ये तू तू कथे, मुतवा कथे तेला। सियान मन कहे लग गे, सबके जोड़ी जांवर बनाए हे भइया भगवान। कइसे? हाँ, ये टूरा तोतरा हे, तोतरा हे, ये टूरी घलोक तोतरी। त गा, दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ओ, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पार्वती तपस्या में बइठे, तिही कर साधु मन चले लगे, जाके परीक्षा ले लगे पार्वती मैया के, बेटी, अतक सुंदर हस, काबर याचना करत हस वो? कहे लगे, बाबा, मैं शंकर जी पाए बर उपासना करत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन कहे लगे, बेटी, बड़े घर के बेटी हे, तोर सुंदरता म का कमी? तोर बर बड़े असन पति मिलही, वह श्रीपति बैकुंठ भगवान नारायण बरोबर। अउ जेकर उपासना करत हस, तेकर रहे बर ठिकाना नहीं, न घर, न घाट, न रांधे नहीं, मांग के खाथे। कइसे? वहू थारी लोटा म नहीं, वह मइनसे मुड़ी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन तोर बर जोरदार छोकरा खोज देबो। उसने कहिस तब तो कहे लग गे पार्वती, बाबा, मैं तो किरिया खा के बइठे हंव। अजी जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। बरौं शंभु न तो रहवं कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु न तो रहवं कुंवारी, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवं कुंवारी। मैं कुंवारी रहि जाहूं बाबा, शादी होहूं केवल शंकर जी बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये कइसे? तब तो संत मन कथे, अरे, ये तो कसम खा के आहे जी, हे नी? अब एला थोरे नकारे सकबो रे भइया। तब पार्वती कथे, बेटी, ओकरे बर तोला मांगे ल जात हन वो, अउ चल तोर पिता के घर में। सही कथो बाबा? कथे, हव। तब तो हिमांचल नगरी पहुंचे लग गे संत मन। संत दरस जिमि पाता घटा रही। संत दरस सरदा तपा निशि ससिया पहारही। सरदा तपा निशि ससिया पहारही। संत दरस जिमि पाता कटारही। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे, पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर पार्वती मैया अउ संत मन ला देखिस तब कहे लगे, "आव, आव महाराज, आव।" कइसे आगमन होय राजन? हमन कारण हे तब आए हन, अकारण नइ आए हन। तब कइसे? शंकर जी बर तोर बेटी मांगे ला आए हन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शंकर जी बर ना, तोर बेटी मांगे ला आए हन। तब तो हिमाचल कथे इही बात ला नारद जी बता दिस, महाराज, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अब अइसे शंकर जी बड़े जोगी कोन होही दादा? हाँ, त हम फल दान करबो तब आबो, अउ घेरी बेरी नइ आन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, इतवार के माइन, सम्मार के बरात। सावन के महीना शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होय, त शिवरात्रि के महत्व हे। कइसे? अउ शिव जी अउ पार्वती के शादी सावन के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये तब सावन महीना, 12 महीना में सावन महीना ल उत्तम महीना माने गे। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सब ला ताली बजाव, ताली नइ बजे देवता चघही, मैं बतात हंव। मोला नइ लागे नवरात्रि फवरात्रि। सब देवता ला त हमन धर के घूमत हन। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। 12 महीना नमी दसरा, कार्तिक आगे देवारी, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, माता रोवाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सावन महीना में शिव जी के दिन तिथि धरा गे, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की। माता जी अति सुंदरी गा, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। अति सुंदरी माता पार्वती। अब दिन तिथि धर दी, हाँ, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं, आदि शक्ति हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। आजकल कहाँ पाबे, मेकअप करके जीवन ला बिगाड़ डारत हे। त गा टूरा मन ला देख के ते पाछू डहर ला चखला डारे। हे दार चुंदी चिन्ह रहा है भाई। हाँ, चंचन ला कटवा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसे एक भांवर बंकी चरे सही पूरा चंचन ले रथे। हे नहीं, अब बीचे में रथे चुंदी। भगवान कतना सुंदर बनाए हे, अउ बनाए हे, हे नहीं? हाँ। कतका कारीगरी से बनाए भगवान, अउ बनाए हे तेमे सुंदर दिखही आदमी गा। कइसे? त जान सुन के ल चंचल ले मुड़वा दिही अतका पाछू डहार। अउ छोकरी मन ह, या भांवर ल अउ पातर कर। कई झन अतका पातर कर दिही, चक ल उड़ा देथे। वो अइसे करत करत पूरा उड़ जाथे। कइसे? ओकरो बर वहा एब्रो मिलथे, अइसे, अइसे धनुष बनाथे। एला रंगई तरंगई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे। का कथे ओला? लिपस्टिक हे नहीं, अइसे अइंठबे तहन वो निकल, ओला लगा के चले जात रथे। त गा, अभी गाना निकले उसने। त मोर जान बर बजाना वो, सब तो नानत हे ददा मन। वो गाना ल भले नी गात होही, लेकिन नानत तो हे बिचारा मन। हे नहीं? त काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान बर। मोर जान बर, काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान बर। हर चीज के व्यवस्था करत हे माता मन बर। हव, पहिली एक ठन लुगरा ला आधा ल कांचे, आधा ल पहिरे। कइसे? चिरा जाय त कहा कपड़ा चिरा गे हे वो, कथे ले बजार वजार आही तहन ले देबो न कहे। वो चिरा ला 8 दिन ले वो पहिर डारे। अउ अभी वो डोकरी मन कर एक संदूक लुगरा पहिरे। कइसे? अउ छोकरी मन के बाते छोड़ दे, बहू बेटी को, वो सोफा उचकत हे लुगरा के मारे। त हर हफ्ता शॉपिंग, हर हफ्ता, हर तिहार बर लुगरा। अउ पहिली वो चिरहा कपड़ा पहिर के जीवन ला काटे आदमी। हाँ? हमन 8वीं तक इसने चिरहा ल पहिरे हन, टप्पल लगा के। 8वीं तक फुल पैंट पहिर के जाते नहीं, गुरुजी रटा रट दे दे। चल, सब झन पहिरे तइसने तहू पहिर के आ। ये पहिली भेद नइ रिहिसे, छोटे अउ बड़े, अब तो सब उसने हो गे। प्रेम से हो दुर्गा मैया की जय। हे नी? भगवान कतका आगे बढ़ा दिस आज का। कोनो भूख मरत हे वो अभी? पेज ल पी जीथे। पहिली उठते बनी जाय, सांझ कन आय, वो गौटिया घर ले धान ल लाने कूटे, हे नी? उद्दे कूटे, उद्दे खाय, बिहनिया फेर बनी जाय, फेर लाने। संझा जा लाने, अउ कूटे, अउ खाय। कतका ये रिहिस, अउ अभी वो गौटिया मन मुड़ी धर के रोवत हे। चल न भैया, रबी फसल चल, चल न गा, 2 दिन हमर घर, तहन तुंहर घर जाबो, कथे आदमी। हे, जादा खेती खार वाला हे, ते मुड़ी धर के सुते हे। कइसे करही? भगवान सब ल बढ़ा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका कृपा कर दे, तभो तो, हाँ, ओकर धन्यवाद करव। भगवान कहाँ ल कहाँ रंक ल राजा बना देथे अउ राजा ल रंक बना देथे। ओकर कृपा हे। जे सही सानिध्य में भगवान के आराधना करत हे, उही बढ़िया हे ददा। नहीं तो मुड़ी ल धर के रोबे, जय जात जनो काम नहीं आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गौधन, गज धन, बाज धन अउ रत्न धन खदान, सबसे बड़े संतोष धन, सब धन धूरि समान। गौधन, गज धन, बाज धन अउ रत्न धन खदान, कतको धनवान बन जा, अउ तोर कर संतोष धन नइ हे नी, त सबो धन बेकार हे, अउ सबले बड़े धन हे संतोष धन। कइसे? दरिद्र कोन ल कथे? भिखमंगा ल? हदरहा ल दरिद्र कथे। वो जतको मिल जाथे, रबी फसल, खरीफ फसल, अउ वही जति, अउ वही दरिद्र हे। अउ गरीब आदमी संतोष हे, जो प्राप्त हे वही पर्याप्त समझ के ना, मतलब समझ जाओ कर संतोष धन हे। अउ भगवान ओकरे साथ देथे, कइसे? त दरिद्रता मत झपाओ रे भाई, संतोष धन ल अपनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता। पहिली मैं बंदव गोड़ हाथ के लमैया ला। त कइसे करबे? इही मन तो लक्ष्मी माता हे। गोड़ हाथ ला लमाते हे क्षीर सागर में बिचारी मन। हे नहीं? त हमला का करना हे? दई आहे ते बोली के सही। हव, हमन शेष नारायण हन, फुकरत हन। हे नहीं? हे मन लक्ष्मी माता हे, गोड़ हाथ ला लमा हे बिचारी। त अब गोड़ हाथ, अब डोकरी ढाकरी मन हे ते लमा सकथे गा, पिराथे त। अब बने बने हे ते मन कर दे। त चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, सब ला ताली बजाना। त भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। मरते दम नहीं अगले जन्म तक। मरते दम नहीं। फुलाय लागही का? कई झन के चलथे ते नइ चले। तब ताली ल बजाबे थोरे बनही, यहू ल उलाव, यहू ल बजा। गाना हे अउ बजाना हे दादा, जोरदार। नी जमत हे का ये ह? का भूलेंगे उलेंगे कथे दई कही। चलो जोरदार, मन आनंद हो जाए। कान्हा my dear मस्ताना, टांग ना वो, डिस्को हे। अब डोकरी मन डिस्को बने कथे कही कहूँ मन शुरू करत हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना। हाँ, वो नी टांगत तेकरे में फोकस कर गुरुजी। ता वही अइसे देखत रही, अइसे करे हे वो वीडियो में देखे काली झलमलत मन। है नी, ओकर घर के कही, लर गतर के बेइज्जती करे लगे रहे मोर, कइसे दिखत हे, देख, देख। ताली सब ल बजाने, वो मैं यही में बता देत। ता गा, अब जे नी बजाही ना, ओकरे कर ज्यादा फोकस हो। वो लाइट वाइट नी दिखे में। हाँ, वो अंधियारे में झिकथे। ता गा, बाई गौर दीवानों का दीवाना। कान्हा my dear मस्ताना। अइसे, इसने ऊपर धार करहू ता तो बनी। ता, बाई गौर दीवानों का दीवाना। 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 दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना, इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गौर दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल एतवार के मैन सम्मार के बरात अउ चले लगे साधु मन कहाँ? शंकर जी के दरबार कैलाश पर्वत आगे गा। ता गा।